राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने बात सुणाऊं तो म्हारी बात आप बड़े प्रेम सुणज्यो के कानां हुणी, आंख्यां देखी, तो ही आगे बात करनी, नीतर है नी, निंदिया किरी नी करनी। निंदिया करे नी, जका ने दोष मिले, जकी आपने बात सुणाऊं तो आप बड़े प्रेम सुणज्यो के एक गांव रे मांयने कांई राजा साहब हा। राजा साहब कांई बहुत ही बड़ा धर्मी हा, बहुत बड़ी नगरी ही, जो कांई धर्मी नगरी ही। तो राजा साहब धर्मी हा, जो कांई धर्म करता, उन्होंने आपरे जीम आवता कोई साधु है, संत है, संत महात्मा ने भोजन कराया बिना बे आपरे नगरी में आयोड़ा ने जावण देता कोनी। तो वे राजा साहब भोजन करावता, जिमावता, जण एक दिन बे राजा साहब कांई दिवाली तिवार हो, तिवार हो जण बे राजा साहब कियो आज है जको बी नगरी में 400 संत हा, 400 संत हा जण कांई के बे राजा साहब कियो के आज संतां ने जिमावणो, आज तिवार है दिवाली रो, तो आज आपां तिवार भी मनाई लेवां, पूरी नगरी रा लोग ही जीम लेई और संतां ने आपां जको भोजन जिमावां के। तो वे राजा साहब कांई के नी के खेती और गाय रो धीणो खावणो दूध, वो किस्मत हूं जीमीजे, नीतर नी जीमीजे के। वा राजा साहब कियो के भाई के आपां संतां ने जिमावां, तो राजा साहब है जको खाणो बणावण आळा किंदोया ने बुलाई लियो। हेर आगे कांई के मोटो खाणो रेतो खीर पूड़ी, के चूरमो खीर पूड़ी। अबे तो कांई के नी के हतरे भोजन है, तरह तरह रा भोजन है, तरह तरह रा खाणा है। आगे खीर चूरमो है नी, ये बहुत ही बड़ो भोजन हो। तो वे राजा साहब है जको आपरे किंदोया ने बुलाई लियो और गाय रो दूध, चावल और काजू, किस्मत और सब लाई ने आपरे बिने किंदोया ने दे दियो के भाई थां संतां रे वास्ते भोजन बणावणो, खीर बणावणी, पूड़ी बणावणी, खीर चूरमो पूड़ी। वाह भाई, किंदोयो है जको आपरे बढ़िया अच्छी तरह बड़े प्रेम हूं खीर बणाई दी, हेन पूड़ी बणाई दी और भोजन बणाई ने आपरे रख दियो। भोजन बणाई ने रख्यो अन बी टेम कांई के बा चील आई ऊपरूं। चील कांई बा हाप ने पकड़ण लाई। चील हाप ने पकड़ियो, जो चील हाप ने पकड़ियो, चील तो कांई हाप री पूंछड़ी पकड़ ली। हाप है जको वो नीचो लटक्योड़ो। अब वो हाप है नी, नाग देवता इतो गुस्सो, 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 गुस्सो बीरो हाचो जेर भेळो रगो। के वो जेर के वो हाप के भाई मैं चील कनूं छुड़ा सकूं, भाई मेरी जान बचा सकूं। तो वो हाप है जो कांई एकदम वो कड़ा और कन आया के वो जेर छोड़ियो, एकदम बटको भरने लागो। चील रे तो बटको भरीज्यो कोनी, क्योंकि बीरो मुंडो नीचो। तो बी कड़ा और मांयने वो हाप है जको वो जेर हो जको पूरो ही बी कड़ा में खीर में छोड़ दियो। अब वो कड़ा और में खीर में वो नाग देवता वो जेर छोड़ दियो। अबे जको खाणो बणावण आळा किंदोया ने तो ठा है नी, ओ राजा साहब है, तो बे ने ध्यान है कोनी के भाई ईं रे मांयने जको जेर है। वा निवतिया गांव री नगरी ने हेर बे 400 संत हा, संत रे बढ़िया आसन बिछाया और बेने अच्छी तरह जिमाया। जिमाया जेड़े कांई बे जीम जीम अर बे संत महात्मा बैठा अर बेने नाग रो हाप रो गेल छाड़ी जको बे संत महात्मा 400 ही खत्म रेगा। 400 संत खत्म रेगा, खत्म रियान के बे राजा साहब है जको कियो रे न्याव रगो। करियो तो मैं तो घणो ही के धर्म है ओ पाप रेगो के। अबे ई पाप रो दोषी कुण? आची करी रे भगवान, मैं तो के भली करी न बुरी रेगी के। एक संत मरे नी, जको ई के कितो ही पाप रेवे, जको म्हारे हाथूं म्हारी नगरी जिमायोड़ी, म्हारा हाथूं ए 400 संत चलगा, मरगा के खत्म रेगा। तो अबे ईरो भोगी तो के कुण रेई? तो वेने राजा साहब ने कांई बहुत ही बड़ो अफसोस रगो कि भाई अबे ईरो है नी के कुण है जको ईरो भोगी रेई के ईरो पाप कुण भोगी के? के पाप कुण भोगी? पाप भोगे जको झूठ बोले नी जको। और राजा साहब यूं करता करता कितो ही अफसोस रियो। एर भाई घणा बिन कियो किंदोया ने खाणो बणावण आळा ने, तो बो कियो भाई राजा साहब, म्हारी कोई गलती कोनी, आप बढ़िया ताजो दूध लाई दियो, चावल लाइन दिया, काजू, किशमिश मैं बड़े प्रेम हूँ बणायो, म्हारो कोई दोष है नी, मैं संत महात्मा ने मार हेर मैं केण वास्ते जेर नेकूं, म्हारे एड़ो कांई फल मिले जको भाई मैं केण वास्ते पाप करूं के। वा भाई बी बात ने थोड़ा दिन होले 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 भाई ठाडी पड़गी नी रे जणा अब करे कांई, जोर करे तो करे कांई, कोई बात ही रीवी कोनी। तो बे संत है जको सीधा जेड़ा खत्म रिया जेड़ा स्वर्गवास गया। स्वर्ग में गया तो बे धर्मराज जी कने गया, धर्मराज जी कने गया तो बे धर्मराज जी यमराज जी ने पूछे के एणो है जको बे दोषी कुण है, के एणो पापी कुण है? तो अबे बे यमराज जी केवे के भाई पता उतेले अन्नो अन्ने के अबे दोषी बणावां। तो धर्मराज जी यमराज जी ने पूछे ने यमराज जी धर्मराज जी ने पूछे, तो धर्मराज जी केवे भाई अब दोषी मने तो एण मांयने एक ही दिखे कोनी। के नहीं तो संत है कांई के नी के राजा साहब है, हेर नहीं वो खाणो बणावण वाला है, भाई बीमे की चूक ही कोनी, बीने तो भाई दियो जेड़ो बणायो आपरे बड़े प्रेम हूँ, और राजा साहब है तो आपरे धर्म रे वास्ते जिमाया संतां ने। दोषी है, अबे वो चील है, तो चील तो आपरे कांई के नी के भाई चुगो चाकर वास्ते कोई आपरो पेटा भराई वास्ते करे, चील तो चील रे आपरे खाणो लेन जावती। और हाप है, हाप में ही दोषी, बे मूं चारूं ही दोषी कोनी। सांप है तो वो भी आपरे भाई आपां ने कोई ठोके मारे तो आपां छुड़ावण वास्ते भाई कीं न कीं तो आपां उपाय करां ही जा। तो वो सांप है तो बीं में दोषी है कोनी, वो तो जहर भरियो, तो वो बीरे छुड़ावण वास्ते ही भाई, वो ही बीरी जान बचावण वास्ते ही करियो। वा कियो भाई, इमूं तो चारूं ही दोषी है कोनी। तो वा बे पानड़ा जको वे धर्मराज जी ने आपरे पाछा है जठी जमे कर दिया। हेर बेने संतां ने स्वर्ग में प्रवेश कर दिया और संत स्वर्ग में। तो एक दिन कांई के भाई के बीज नगरी रे मांयने दे भी एक संत महात्मा और है जको फिरता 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 आया। आया तो बे हुणी के भाई ई नगरी रे मांयने है जको के राजा साहब है, बहुत दयालु है और बहुत ही के धर्मी है। जको कोई संत महात्मा आवे नी, जका ने के खाणो आणो जिमावे और दक्षिणा देवे, तो कटे खाणो जीमां राजा साहब रे वटे, हेर पछे आपां हालां के। तो वे संत कियो भाई आपां तो अब राजा साहब रे वटे गढ़ जाणा नी, हेर कटे हालां, किने पूछां, कियो नी रे तो आपां पिणघट माथे आगे कांई के पिणघट रहता जण पिणियारियां गांव री पाणी लावण जावती। तो पिणघट माथे गया जण पिणियारी आई, जण पिणियारी ने कियो के, पिणियारी ने पूछ्यो के अठे राजा साहब रो के महल है नी, के राजा साहब बहुत ही बड़ा दयालु है, धर्मी है। तो बा पिणियारी बोली के कांई काम है सा पंडित जी महाराज आपरे राजा साहब हूँ? के मने जको खाणो जीमणो, के राजा साहब केवे नी के बहुत धर्मी है ने जिमाई मेले, के मने जीमणो है के खाणो। तो के वाह वाह पंडित जी वाह, थे मारा संतां कोई बात हुणी कोनी कांई? के नहीं, कांई बात है? के मैं कोई बात कोनी हुणी। तो बा पिणियारी बी टेम रा बा चुगली करी। कियो के अठे थे नी, ए राजा साहब है नी कि 400 संत मारिया। के हैं, के हैं, आ बात कीकर रे सके के भाई 400 संत मारे, दयालु है, धर्मी है, हैं 400 संत कीकर मारे बे संत? आज कोई कियो भाई बात तो म्हाने तो हमज रे बारे बात है के क्या के बार लारला 2-3 महीना पछे नी पेला, जको 400 संत मारिया के जेर नेकन, ए थाने कटे खाणो ओरू जिमाए के। के भाई बे संत कियो, संत महात्मा, के भाई कांई ठा रोगी है ला, म्हां तो नी हुणी न पछे कांई ठा भाई। जणे के नी बी टेम रा बे धर्मराज जी कियो के रे भाई, यमराज जी ने कियो के बे संतां री 400 री आ कुण है? के आ पिणियारी भोगी है नी, 400 री इण माथे है के पूरो गुनो के आ है नी चुगली करी। पूरी पापी है नी, आ पिणियारी, बा लुगाई है नी पिणियारी, बा पापी रिवी। कीकर रिवी बा पापी? के बा चुगली करी। अण दिखी अण हुणी। कोई बात रे नी तो आपां आंख्यूं देखां नी, हेर पूरी अपणे कानां ऊं नी हुणां, उड़ती बात आई हुणन आपां आगे और भाई धकेल दां, तो बीरो नी आपां ने पाप लागे। के कोई री घर में बैठ न आपां चुगली करां नी, कोई री चुगली नी करनी, चुगली करां नी तो आपां नी, आपां पाप रा भागी रेवां। बी आगला रो दोष है नी उतर जावे और चुगली करने वाला रे माथे दोष चढ़े। तो बा है नी बा पिणियारी है जको बी दोष पाप री दोषी बा पिणियारी रिवी। तो वा पिणिया री पाप री दोषी री जण बे धर्मराज जी कियो के आ लेडीज है नी, आ पिणिया री, आ है जको दोषी है के अणी, क्योंकि आ हुणी कोनी, आ देखी कोनी, तो आ केवे के ए 400 संत के मरिया और खत्म रिया, तो एणी दोषी है आ पिणिया री। तो म्हारी बात आपने केड़ी लागी? बढ़िया लागी रे के चुगली चांटी कोई री करनी नी, बढ़िया लागी रे लाइक और शेयर कमेंट जरूर करजो सा। राम राम सा।